सनि सा सा सनि सा सनि सा रे गा रे सनि सा सा सनि सा सनि सा प नि सा सनि सा सा सनि सा सनि सा रे गा रे सनि सा सा सनि सा सनि सा प नि सा सबु ऋतु रे सनि सा सा सनि सा सनि सा प नि सा सबु राति रे सानी पनि पम गम पधनि सा सबु ऋतु रे सबु राति रे सबु दिन को तू अछु तू देबो तू अछु तू देबो मो फगुण श्रावण मगु सुरको मोइना लो मोइना मो कथारे देली मोइना मोइना लो मोइना मो कथारे देली मोइना सिंदूर देवी तो मथाको सिंदूर देवी तो मथाको तो सवारी उठिब मगु सुरको पासा पानी तू मोर पूजा तू मो मंदिर तू पद धूली मो सुहाग सिंदूर तू मोर बाट तू मो ठिकाना तू हाथ धरिले मुझे बाट बणा आईना रे आईना मो सपनर सुना आईना आईना रे आईना मो सपनर सुना आईना बसी चाही तो बाटको बसी चाही तो बाटको मो सवारी उठिब मगु सुरको तो आखिरु टोपे लुह झरी गले एमिति पथे मोर छाती फाटी जाए तो पादरे कंटा फुटी जाए जदि छाती खाली मो लह झरी जाए कहना लो कहना तो सेमिति आओ कहना कहना लो कहना तो सेमिति आओ कहना भूले नेबी तो मन को भूले नेबी तो मन को तो सवारी उठिब मगु सुर को हाँ मगु सुर को हे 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 ला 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 ला। ए बाबू श्रावणी आज मैं खूब सरदा अच्छी गो कौन पे श्रावणी आज मैं खूब सरदा अच्छे कांची की तोके पाइचे गो मुई केबे भाभी नहीं थाई तो देंता बाबू तुम्हें पाए मी बोली सतरी श्रावणी हाँ गो
ए बाबू श्रावणी তুই খুব সুন্দর গো তুই খুব সুন্দর আয় জানিছো যেদিন তোকে দেখিছে সেদিন হি তোকে ভাল পাই বসলি গো सतरे श्रावणी ହଁ গো ହେଲେ କାଁ କରିମି ଗো ମୁଇଁ ନି କହୁଥାଇ ଆଜି ମୁଇଁ କହିଦେଲି ଏଇ ବାବୁ श्रावणी ଯେ ଗୋଟେ କଥା ଗो कौन श्रावणी ଆମର ଏ କଥା ନା ମୋର୍ ବାକି ନାଇଁ କହିବୁ ଗो कौन पाई श्रावणी କାଇଁ ଯେ କି ମୋର୍ ବାକି ମୁଇଁ କଥା ଦେଇଛେ ଗो ଏଇ ବା ମୁଇଁ କେବେ ଏନ୍ତା ଭୁଲ କାମ ନାଇଁ କରି ଗো ଯେନ୍ତିକି ତୋର ମୋର୍ ତଲକେ ହେବା ମୁଇଁ କେବେ তোকে କଥା ଶୁଣା ନାଇଁ କରି କହିଛେ ମୋର୍ ବା ଯଦି ଆମର ଏ କଥା ଜାଣିବା ବେଲେ ନିଜକେ କାଁ କରି ବସବାକୁ ମୁଇଁ କାଁ ବୋଲୁଛି କି ସମୟ ଆଇଲେ ସେ ଜାଣବା ନ ସେ ବି କିଛି ନାଇଁ କହିବୁ ଗो ठीक है श्रावणी मु बाबा को किसी भी कहबेनी ଯେ ଗୋଟିଏ କଥା ଗो ବାବୁ श्रावणी ମୋର୍ ବା ତ ଡଙ୍ଗରକେ କାଟାନି ଯାଇଛି हाँ ସେ তো নাই আই পারতা সে নাই আই বাগনু আমি ঘরকে পড়লাম গো আর গোটে কথা শুন গো সে নাই আই বাগনু সে আম গছতে টিকে বসমা আর তার পছে জিমা গো ठीक है श्रावणी চাল গো ते तो मोर झी श्रावणी है इटा तो से बाबू हेले दुईटा याम गत हेले काय करूछन श्रावणी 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 तू याम गत हेले बाबू संग काय करूछु हैं বাগো हां তুই তো ডঙ্গরকে কাটানি আন যাইতিলু গো এতকি জলদি পলি আইলু छुमे छुमे गली आरे पले आइली যে বাগো हां ছুচা হাতে আইছু যে গো हे बंधुड़ा ना रखी दे छे काट के এ বা हां শোন গো আজ আমি তোর মন কলা জিনিস গুলো রাঁধিছি গো টোল ছালি আরে মরিয়া পেজ চাল গো খাইবু मुई तो का काईटा पचराली हैं हे बाबू संग आम गत हेले काय करूछु পা গো কাই হেলা গো একে ভটকুছি যে नहीं बड़कमी हाँ नहीं बड़कमी हे दिन कथा देलु मोके बागो केबे हंता काम नहीं करे जेनटा कि तोर मुड़ तले हबा যে পা गो हाँ হ্যাঁ মুই তো কিছু নাই করি গো किछि नहीं करी मुझे जेनटा देखली मोर आँख फुटी छे हाँ পা गो তুই কেনটা কথা কইছু গো केनता कथा कइसु মে गो কা কলি যে তুই এনটা কথা কইছু का करी छे अरे बाबू পা गो বাবু কিছু নাই কহগো चुप अरे बाबू तो कहती लगी हे डंगर नु बोई आनली सेवा जतन कली सभा से ने मके ई फल दूचु बेटा हैं हैं मोर भर्ती गुमरी के अदरा करूछु भाई बाबा তুই বাবুকে মারবা লাগি টঙ্গিয়া উঠুছু বাগো কা কহিলু তোর ভর্তি কমি ঘুরিকা অদরা করিছে ঠিক করিছে শোন আজ আমি তোকে সব সত কথা কই দউছে মই বাবুকে ভাল পাইছি সে বি মুকে ভাল পাইছি গো তুই ধইকে কথা দিয়া দি তু হাত চুরি পিনাবা কপালে সিন্দুর মকাবা মুকে তার কন্যা বানাবা বুঝলো गोटे कथा जानिछु कि नहीं रे माँ तू आजिकाली टुकिला है तू किछि नहीं जानबार ता परदेसिया बाबू के केबे विश्वास नहीं करबू रे माँ নাই आज ई फूले तो काल के से फूले নাই গো মোর বাবু এন্তাটা নাইছে ঠিক আয় মুই ভুল করিছে তোকে কথা দি কথা নাই রখি পারি মুই ভুল করিছে চিন টঙ্গাইতে মুখে মারবা লাগে নাই উঠে দিল সে টঙ্গাইতে মুখে মারি দিগো তুই नहीं रे माँ ঠিক আয় তুই মুখে নাই মারি মুই নিজে মারিমি नहीं रे माँ तू भूल कर देलु बोली मु तोके टंगिया ना मारी देमी नहीं रे माँ तोके भी नहीं मारे कि हे बाबू के भी नहीं मारे रे माँ तू तो मोर छाती कल जाए रे माँ तोके टंगिया ने मारी देले मैं बची पारमी বাগো अरे माँ সানগেলু তোর কথা কি বিয়ান্তানি করি থাই গো হেলে মুই তোর কথা নাই মানে গো
तो कि कथा थी तोर कथा नहीं रखी पारली हेले मारे तू भूल करदेली बोली कर मुझे तोके टंगिया ना मारिदेमी नाई रे माँ ए माँ श्रावणी काई है लगो मुई ये बाबू संगे तोके बिहा करे देमी रे माँ तू सत कहू हाँ रे माँ तू सती खाएगो हाँ रे माँ ए बाबू श्रावणी देखो हमर बा का कहला सुनलु से हमको बिहा करते भी कहूची गो आगो हमर बा के मुड़ियाटे मारमा ए बा अरे माँ हमको बिहा करते बो अरे माँ तोके बिहा कर देमी बाबू संगे ए बा हाँ हम सपन देखु चाहे कि सती काई नहीं रे माँ तू सपन नहीं देखबार इटा सत है ए बा हाँ जी सुन गो हाँ गोटे कथा पचार मी काईटा रे माँ मैं केनता दिसुछे गो केनता दिशुछु तोर मान नो भी 2 डबल अधिका बोल दिसु रे माँ काई हैला हेंती झी केन कार कार करे जेंती झी नहीं ना मोर झी अच्छे बा एतकी सुंदरी ए पनी अरे माँ जी बाबू मुई खाली सुन दे अछि नाकबू ए बाबू केनता दिसुछि ते बाबू पाके गले तो कहबी रे माँ ए माँ मझे पिला सुआएले ती सारी रे माँ बाको अरे माँ मोके लाज लागुछि गो लाजे नहीं होना रे माँ लाजे अरे नहीं होना ए बा हाँ आर गोटे कथा कहम बोलथे नाई गो पछे कहमी कोई निजे काटा बोलु छी नाई गो मोके लाज लागुछि ठीक আছে তাহলে नहीं कहू बेल नहीं हाँ गो हाँ। ते सुन गो हाँ। ते घर के चल गो आमे तोर पछे पछे आइबो न गो ठीक আছে रे माँ जे बा गो हाँ जीवा बेले पतर निकिने छिबु गो हाँ रे माँ जीवा बेले पाटे पतर तुलबी यार नेमी यार जिमी हाँ गो बाबू बाबा तमे 2 लोग जल्दी पले आबो हैला ठीक मैं अछि तुमके बाबू। घरे जगी थी जाऊ छे रे माँ हाँ गो जल्दी पले आबो आइमो न गो हाँ रे माँ ए बाबू श्रावणी ଏବେ ଆମକୁ ଡରବା ନାହିଁ କୋ ମୋର ବାତ ରାଜି ହେଲା ନା ସେ ଆମକୁ ବିହା କରିଦେବି କହୁଛେ हाँ श्रावणी ହାତେ ଚୁଡ଼ି ପିନ୍ଧାବୁ କପାଲେ ସିନ୍ଦୁର ଦେବୁ ମୁକେ ତୋର କନ୍ୟା ବନାବୁ हाँ श्रावणी ହଁ କୋ ଯେ ଶୁନ ଗୋ ବାବୁ ଶ୍ରାବଣୀ। ଆମେ ଏନେ କାଁ କରମୁ ତାକୁ ଆମେ ବି ଖରକିଛି ମାନ हेली श्रावणी तमे जाई थाओ मु किछि समय पर आसीबी କାହିଁକି କୋ ତୁ ଏନେ କାଁ କରବୁ ତା श्रावणी ए जंगल टिके बुलाबुली करी मु फेरी आसीबी ଓ এটা জঙ্গল নাই সেকু ଆମେ ଜଙ୍ଗଲ নাই বললু এটা ডঙ্গর আয় ডঙ্গর বলবো ହେଲା ठीक है श्रावणी ए बाबू हाँ তুই ডঙ্গর নম্বর লাগি কন্দা আনবু গো ठीक है श्रावणी मु नहीं आसीबी বড় বড় কন্দা আনবু हौ কেন্দু আনি দেবু ঠিক পতর আছে। তুলি আনবু গো अरे हौ আউছি গো हौ श्रावणी হে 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 আহা শ্রাবণে মেঘ ফগুণে রঙ্গ থাও কি নথাও তো প্রেম মো প্রেম রহিথাও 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 ସାଗର ତମେ ପୁଣି ଏଠି ହେମା ମଙ୍ଗଲା ଏତେ ଦିନ ପରେ ମୋ ଡାକ ଶୁଣିଛୁ ଆଉ ମୋ ସାଗରକୁ ମୋରି ପାଖକୁ ଫେରାଇ ଆଣିଛୁ
हे सागा मु तुम केते खोजी कहला अनेक खोजी मु तुमको आपण के ज्योति एटी सागर को खोजछंती पुणी गोटे छुआ को धरी जंगल रे अरे हाँ मु तुम खोजुली मती हाँ ओ ए ज्योति आपण भूल बुझछंती मो सागर नुआ मो छ श्रावण ना ना तुम कौ श्रावण नुआ तुम छ मो सागर आ मु तुम सामुका मो सामुका हाँ अरे ये सामुका पुणी के अरे तुम प्रेमिका परा मो प्रेमिका हाँ हे भगवान अरे कौन है सतरी साग तुम कथा बाबा सब बेले कहते आउ ए देख तुम रक्त को गर्भ थरी मो पुत्र सन्तान जन्म देछि कौन कहले हाँ आ जान साग से आम काशी राज्य रहनी मुझे ए जंगल रोचे आ जान का पाखे तुम बाबा पाखे मु रोचे मोहरी बाबा हाँ ए जुवती आपण सब कौन कह जाछंती मु ठीक अछि साग अरे हाँ आज तुमको बाबा लिखले ना बहुत खुशी होइछि ए जुवती मते बारंबार सागर काय कहछंती आमे पुणी गोटे छुआ को धरी पुणी मो बाबा अरे चिबा कोछ से सामुका चला हम से कोछ दस मो फुट चिबा प्रेमिका चिबा सागा सब कौन अरे आपण के जुवती मो तो आपण के जानिनी अब हाथ के जाबड़ छथि कौन पाई अरे कहले परा मु तम सामुका आ तम चम सागा सागर हाँ। अरे सागर पुणी के तम चम सागा अरे ना मु को सागर नुआ मो छ श्रावण ना तुम को श्रावण तम चम सागा हे भगवान ए ज्योति एडसर कोन कहि जाछंती मते बारंबार से सागर कहि जाछंती हे कोन छि तमरा से सामुका ए माने पुणी के मते देखि कि न देखिला बोले होछ मते चेने कि न चेनिला बोले होछ कोन छि तमरा एमती ए आडू से आडू खाली कहि जाछंती तम एमिति कले हे भगवान भाभी चम तम ऊपर राखिबी जमार राखिबी हेला चलो हम 10 कोटी रखिबा इमा बाबा को न कहि के आसी जल्दी से मो डेरे रे जीबी ताले बाबा मो ऊपर राखिबे जीबा जीबा चलो अनेक अरे कहली पर आपन को जानिनी अब मते हमते बारंबार सागर काय कहछ अरे ना मु को सागर नुआ मो छ श्रावण तब को श्रावण तब चम सागा हे भगवान ए ज्योति आपण मुंड तो सच की एमती पागली के कथा बार्ता करछंती पुणी कछ से छुआ पुणी मो छुआ बोली अरे मो तो जा बाहा मत होले हमर छुआ कोन आसीबो अरे मु सत कहछि या म छुआ हे भगवान अरे ए ज्योति मते पागली जान तो अरे हाँ हाँ ए ज्योति मते पागली जितबे से एक बार कहछंती अरे ना ना एठी रहबा ठीक बोले मु चाजीबा ठीक हो अरे मेरी कुआ से सागा अरे कोन में दूर जाउ छ सागा हे सागा हे भगवान कोन छि अंकर सतरे से कोन मते चिनी पार नाते ना चिनी के न चिनी बार अबे कर छते इते मास पर देखा हेतिला मते मुंह पुड़ी दे चाली करसी ना ना एक तो जेमी देले जाई के बाबा को जणेबी हां हेते सागर से सबर पले आड़ी जाउछती आ एक तो मते जाई के बाबा को जणेबी आ बाबा कहि से सबर पले के बाबा को पटेबी आ डेरी न करे चाली जेबी बाबा को निकट को हां बाबा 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 हे प्रभु कालिया दलन बनमाली तुम्हें कौन अनंत सच्चारे महानिद्रारे सोई पड़ी ठाकुरी आते दिन ठाकुरी ये चंत्रणा भोग करने पड़ब आज को 3-4 दिन हो गला पेटरे दाना टिकिए नहीं जंगलिया रास्ता पीवा को पानी अंचुले मिलुनी शोषरे तंटीटा सुखी जाऊे किए पानी अंचुले दियो भाई भोकरे मुंडटा बुली जाऊे आउ चली पाइबेनी मुंडटा तो बुली
किए किए बाबा सही पड़ी उठ अरे कौन है तुम किए बाबा पानी अंचले दे पारिब बाबा पानी पीब ठीक अच्छे बाबा आस तुम सागर आस तो पानी पीबे आस ठीक तो बाबा पानी पी देवे हाथ पापुलिर रेखा कहा को हुए ना देखा केही तो पढ़ी पारे ना तुई मन भांगे जेबे लुह वियोजन लगे ए कथा कही हुए ना किए बाबू दे पारिब बाबू तुम परिचयटा जंगल दस्यु बाबा ए जंगल घूरी बुलुवा गोटे पथहरा बड़िश नाट बर ज्वालासी एटा ही मो परिचय बाबा ना बाबू तुम्हें जंगल दस्यु नुह तुम्हें गोटिए राजकुमार बाबू भाई बाबा अरे किए कहला मो राजकुमार दीर्घ वर्ष धरी तो पड़ रही जंगल भितर गोटे पथहरा बड़िश साजी गोटे लक्ष्य विहीन बड़िश और आप कहते मो गोटे राजकुमार भाई बाबा नाई केवे भी नुह ए बाबू मन पकाओ बाबू अतीतर कथा मने पकाओ बाबू तुम पिला दिन कथा अरे मने पकाओ बाबू से दिनर कथा तुई मन भांगे जेबे लुह वियोजन लगे ए कथा कही हुए ना कथा दे कथा भूलिलु केमिति दिन बिलागुछि अंधार जेमिति केमिति बंचिबी कह तोरी बिना से दिनर कथा मने अछि ना है मने अछि ना भाई बाबा मोर किसी मन पड़ुनी अरे से पिला दिदर कथा से दिदर कथा कौन होता मोर ता किसी मन ना कितु गोटे कथा निश्चय कही बाबा अरे से स्वप्न ना वास्तविक वास्तविक ना से स्वप्न मो कि बुझीपारुनी तथापि कहि बाबा निश्चय कहि सेदिन पिता अस्थि विसर्जन पाई मो बड़ भाई सागर जाइलु आम गंगा नदी को आ से गंगा नदी मु भासी जाऊँगी आकल चित्कार करी हे बड़ भाई मत बचा सेपटे मो बड़ भाई आकल चित्कार करते अरे किए कौटे अछ ओ सानो भाई को बचा ही दिया किंतु नहीं बाबा कहीं मध्य बच्चे को आसी ना केमी बच्चे कौन है ता मोर मने ना ए बाबा ये कहू को कहीदेली बाबा अरे यहीटा तो गोटे स्वप्न ये सत नुह बाबा यहीटा गोटे स्वप्न बाबा यहाँ गोटे मिछ संपूर्ण मिछ ना बाबू एहिटा सत आउ से हत भागा बड़ भाईटा मो हाँ अरे तमें केमी मो बड़ भाई हेब सतर ने देखिले मध्य स्वप्न में देखी मो बड़ भाई तो गोटे राजकुमार देखा से भारी सुंदर
তুমি তো গোটে ভিକାରୀ ଦୟନୀୟ ଅବସ୍ଥା ତମେ କେମିତି ମୋ ବଡ଼ ଭାଇ ହେବ ଆଉ ଯଦି ବା କହୁଛ ତାହେଲେ କିଛି ପ୍ରମାଣ ଅଛି ତମ ପାଖରେ हे ठाकुर हे अच्छी भाई भाई को चिन्ह बारे प्रमाण दरकार ठाकुर ଆଉ ତାହାର ହେଲେ ଜାଣିବି କେମିତି ଯେ ତମେ ମୋ ବଡ଼ ଭାଇ ବୋଲି କୁହନ୍ତୁ କିଛି ପ୍ରମାଣ ଅଛି ତମ ପାଖରେ अच्छी रे प्रमाण टेना अच्छी अरे मने पका आम छोट समय कथा मने पका आम माँ आम दी भाई हाथ में गोटे छवि आंकी थिले से छविटा तो हाथ रे अच्छी रे आओ मो हाथ रे भी अच्छी बड़ भाई बेड़े बेड़े जीवन रे भूल हो जाए नीरबरे आखि लुहा ओठ पिउथाए बेड़े बेड़े जीवन रे भूल हो जाए नीरबरे आखि लुहा ओठ पिउथाए ओठ भूली जाए हस परिचय दरदी दैव हेलानि हृदय कारण पचारि केबे सी बुझेना सी दिनर कथा मने अछि ना हे मने अछि ना सी दिनर कथा मने अछि ना हे मने अछि ना पाईगली बड़ भाई पाईगली मोर से परिचय अरे जोटा कि स्वप्न बोली भावुली ताहा आज सतरे परिणत हो गला भगवानंकर विचित्र लीला आज गोटे राजकुमार जंगल दीर्घ वर्ष धरी गोटे दस्युर परिचय बंची गोटे लक्ष्य भीर मनीष साथी बाहर भगवान बा तोर महिमा अनेक हेले बड़ भाई मु गोटे कथा बुझीपारुनी पिता मृत्यु पर जे आपण होते राज्य राजा आज आज ये भिकारी बेश धयन अवस्था कौन पाई भाई कहीं कहतु कहतु भाई कहतु शुणिबु ताहेले शुणिबि भर कहानी निश्चय शुणिबि तेबे शुण कहतु भाई दीर्घ 20 वर्ष परे तो भाउज गर्भरे गोटे कन्या संतान जन्म हेला अरे नाटा देइथिली शामुका तार यौवन प्राप्त बयस जेते बेले हेला स्वयंवर आयोजन करिथिली रे झियो कहिला मंगला मंदिर रे मानसिक अछि बोली अनुमति तो देली हेले से मंगला मंदिर जाई कहू दस्यु पुत्र को भल पाइला बोली राज्यरू ताड़ी देली रे बहुत बड़ अध्याय कले बड़ भाई चाहे मत से आम रक्तर झी अरे छोटिया भूल पाई राज्य में बहिष्कृत करते बहुत बड़ अन्याय बड़ भाई बहुत बड़ अन्याय तापरे तो भाउज वेदवती को मो राज्यर सेनापति दिग्विजय आउ गुमस्ता जटपात्र निर्मम भावरे मारी देले भगवान आउ से दोषटा महु पर लदी देई मते पागल सजेई राज्यर तड़ी देले रे ओ भाई
ଆଉ କିଛି ବି କୁହନ୍ତୁନି। ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ କ'ଣ ହେଇଛି କି ନ ହେଇଛି ମୁଁ ବୁଝି ସାରିଛି। ହେଲେ ଆପଣ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁନି, ଏବେ ମୁଁ ଅଛି ନା, ତମ ସାର ଭାଇ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମର କୌଣସି ମଧ୍ୟ ଅନିଷ୍ଟ ହେବନି, କୌଣସି କ୍ଷତି ହେବନି। ଦୁଃଖ କରିବନି ବଡ଼ ଭାଇ, ଏବେ ମୁଁ ଅଛି, ତମର କିଛି ବି ହେବନି ଭାଇ, କିଛି ବି ହେବନି। ଆଉ କ'ଣ କହୁଥିଲ? ଝିଅ ଶାମୁକା କଥା କହୁଥିଲ ନା? ତୁ ଶାମୁକାକୁ ଶାମୁକା ମୋ ପାଖରେ ଅଛି ତୁ ସତ କହୁଛୁ ଭାଇ। ବଡ଼ ଭାଇ, ଶାମୁକା ମୋ ପାଖରେ ଅଛି। ଚାଲନ୍ତୁ, ଦସ୍ୟୁଗୁଡ଼ିରେ ଶାମୁକା ଅଛି, ତା ସହିତ ତମର ସାକ୍ଷାତ କରାଇବି। ଚାଲେ ଭାଇ। ଚାଲନ୍ତୁ ବଡ଼ ଭାଇ, ଆସ। बेड़े बेड़े जीवन रे भूल हे जाए, नीरवरे आखि लुहा ओठ पे उठाए। बेड़े बेड़े जीवन रे भूल हे जाए, नीरवरे आखि लुहा ओठ पे उठाए। ओठ भूली जाए हस परिचय, दरदी दैव हेलानी हृदय। कारण पचारे केबे सिए बुझना, से दिनर कथा मने अछि ना, मने अछि ना। से दिनर कथा मने अछि ना, मने अछि ना। अरे आज तो अनेक समय हो गलानी, हेले बाबांकर इच्छा देखा नहीं। कौन करछथि, कौन पे एते डेरी होछि तांकर आज? अरे हाँ तो मु भी केड़े पागलिटे, बाबा को मु निजे ही से सबरा पल्ले को पठेछि। आ मु तांकर कथा भाबुछि, आज निश्चय बाबा सागर को आनिथिबे, बुझी सुझी आनिथिबे तो सेति पे तांकर आज डेरी होछि। रे थाना आज दिन तो आम जीवन में जो दुखर साबन आसला सब चली जीव, आम जीवन में पुणी थे फेरी आस से खुशी फागुन धन आ कि समय अपेक्षा करवा। बाबा आसिले साथी मिसेक खाइबा ମା ଶାମୁକା। किए बाबा? ହଲୋ ବା, କ'ଣ ମନକୁ ମନ ଭାବୁଛୁ ମା? बाबा तुम कथा भावुली ମୋ କଥା आज आसबार एत डेरी है से कथा को ହଲୋ ମା, ଏମିତି ବୁଲାବୁଲି କରୁ କରୁ ଟିକେ ଡେରି ହେଇଗଲା। ना बाबा ना तुम मत मिछ कहल। ଭାଇ ମା, बाबा तुम सागर को जाइथिला बुझे सजे आनिथिला सेति पे तुम आज एत डेरी हेछ। ସାଗର बाबा काई मो सागर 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 ମାଲୋ, ସାଗର ଆସିବ ଲୋ ମା, ସାଗର ନିଶ୍ଚୟ ଆସିବ ମା। ଆଉ କେଇଟା ଦିନ ଅପେକ୍ଷା କର୍ମା, ସାଗର ନିଶ୍ଚୟ ଆସିବ। सागर आसिना ଆସିବ ମା, ଆସିବ, ମନ ଦୁଃଖ କରିବୁନି ମା। लाओ एमित केते दिन बाबा? ନାଇଁ ମା, ଆସିବ, ଆସିବ ଲୋ ମା। ହଉ, ଠିକ୍ ମାଲୋ, ଅଛି। ତା ପୂର୍ବରୁ ମୋ ସହିତ କିଏ ଜଣେ ଅଛନ୍ତି ଦେଖିବୁ ମା, ଚିହ୍ନି ପାରିବୁ? किए आछो ଦେଖିବ ମା। बाबा कर कोन हेछि कहउछथि सागर आसिना पुणी कहउछथि किए जणे आछथि कोन हेछि के ये के बाबा बाबा? याको पाइला कोठो ଦେଖିଲୁ ମା, କିଏ ଚିହ୍ନିଛି? की ଏ କିଏ ମା, ଜାଣିପାରିବୁ? कोठी देखिला मने मने होछि हेले ना त मु चिनि पारुनी के ଇ କିଏ ଜାଣିଛୁ ରେ ମା? ना काशी राज्य अधीश्वर प्रजा वत्सला धार्मिक राजा मर्कत केशरी तो बापा हलो मा, तो बापा लो मा। कोन कहलो हलो मा, ये मो बाबा तो बापा लो मा। हेले से तो बाबा बापा मुझे कौन देखुची गोटाए चिरा फटा लुगा पेती एडी का चारा डेरे करे बुलुचा कोडीची कोड होईची तमरा अर्चिला कर्मर फल भोगुछि रे बा। बापा इले तमे तो ठीक माँ कहती माँ को तुम साथ आसे रे
माँ को नाम कैसे ना जाइए तो माँ को वो बंचई पारिले दिलो तो माँ को सेनार हंता करी मारे मारी देले ए ठाकुरे अच्छे कौन दे मर कौन सुनुची जे मते तो सवा शंकर पहुंच थोड़ा सही ए दुनिया रालो को देखेले वेरे होता मगिनीटी मो मार बोला मो ठीक को दुखी करी ठीक ठीक बुताची सबका बापा तू जा आश्रित रे अछु ता प्रकृत परिचय जानिछु माँ ओ बापा आज ए महापुरुष जन को जैसे न थाते ताले तब छे सामुख को तमे पाई पारि न थाते ये की जानि छ बापा जाक मो बोला पाइली बोली तमे मते राज्य निर्वासित करिथिलो ये सहिता करे बापा ए जंगल दस्यु छे ना रे माँ से जंगल दस्यु नुहा से तो सानो बापा रे माँ कौन कहले बापा ये मो साना बापा अरे माँ तम साना भाई से अरे माँ हमरे एनी का चारा दे जे मते आश्रय दे छथि जा का आश्रय आश्रय थाए माचे चाहे बंची रही छे सीता ले मो साना बापा नोती सीता ले जंगल दर्शन रहते थाई रे माँ मो साना बापा से सानो बापा लो माँ सानो बापा लो माँ साना बापा हे माँ ना हे भगवान मोहतरे कोड़े को हो जाने तेरे भी तो बड़ा बोले जाइए जो बोले कोने से क्या माना है कोने वो तेरे को भूलटा करी छुलो तो कोने भूल कर से चढ़ बापा मुना मुना भाई को बड़ा भाई तमें कहले बापा ये जन से तब साना भाई इले संपर्क करे मो साना बापा इले तांकरी पुआ मो भाई केमिति ए दुनिया दांडर में मुंडा टेकी चली पड़ेगी ए दुनिया समाज मते कौन कहबो हो जाने तेरे भाई बोने सफर करे मो हाथर कलक लगी गला बापा ये दुनिया समझ निश्चय मत आंगुली उठे कहबो ए देख करे तब भाई को से बोला पाई संसार चले हाँ जदि सर गोटाए उपाय अच्छे बापा ए दुनिया समाज आउ के आंगुठी उठे देखे बापा मो पाखे गोटाए उपाय अच्छे कौन उपाय चाहिए बापा से उपाय ना केवल मो मरण बापा मु जदि मरी जाए ताले दुनिया समाज समस्त मुह बंद हो कहीं भी पार्टी भेटे नहीं कहीं भी भाई बहन सफर करे कलक लगी बोली कह हाँ এই কড়ি কোটিরে কোটিতে আত্মহত্যা করে দেবে আর মো মারিতে বাসাইতা এই মো গর্ভে যে সন্তানটিকে জন্ম নিয়েছে তাকে মধ্যে মারি দেবি হ্যাঁ এই কড়ি কোটিরে কোটিতে আত্মহত্যা করে দেবি না রে মা সাগর মো পনু হেরে মা সাগর মো পনু হেরে মা কোন কইলা সাগর প্রকৃতিরে মো পনু হেলো মা সাগর কি জানিছিল মা সাগর হচ্ছে মন্ত্রী আদিত্য নারায়ণ পুয় কিন্তু হরে মা তাকে মু ছোটবেলু বলি বসি মনিষ করেছি গোটে রাজকুমার পর রখিছি তাকে মু জন্ম দেইনি সিনা সে মো রক্তর পুয় নহলে মধ্য সে মো ছাতির কলিজা লো মা আর কেমিতি কইথাନ୍ତି যে সাগর মো পুয় নুহ বলি কিন্তু পরিস্থিতি এমিতি বাধ্য কলা যে প্রকৃতরে কহিবাকু গলে সাগর মো পুয় নুহেল মা তু যাহা করিছু ঠিক করিছিল মা কিছু বি অন্যায় করিনু কিছু বি ভুল করিনু মা কাহিকি জানিছু তো বাবা মানে মো বড় ভাই মন্ত্রী আদিত্য নারায়ণকে কথা ଦେଇଥିଲେ
ସାଗର ଆଉ ଶାମୁକା ବଡ଼ ହେଲା ପରେ ସେ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ବିବାହ କରିବା ପାଇଁ ଆଜି ତା ସଫଳ ହେଇଯାଇଛି। ଆଜି ତା ସଫଳ ହେଇଯାଇଛି। ଏ ମା ତୁ କ'ଣ ଭାବିଛୁ ମୋ ଭାଇଟାକୁ ମୁଁ ଭଲ ପାଇଲି ପ୍ରେମ କଲି ବୋଲି ତୁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବୁ? କାହିଁଲ ମା ଆତ୍ମହତ୍ୟା କଲେ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ କ'ଣ ହବ କିଲୋ ମା? ଏ ମା ଆଉ କାନ୍ଦିବୁନି ମା, ଯାହା କରିଛୁ ଠିକ୍ କରିছিল ମା। ବଡ଼ ଭାଇ ତମେ ଯେଉଁ କଥା ଦେଇଥିଲ ତାହା ଆଜି ସଫଳ ହେଇଛି ବଡ଼ ଭାଇ, ସଫଳ ହେଇଛି। ତେଣୁ ଦୁଃଖ କରନ୍ତୁନି ବଡ଼ ଭାଇ। ଆସ ଯିବା ମୋ ସେ ଦସ୍ୟୁକୁଟିକୁ, ସେଇଠି କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ ନେଇ ଚାଲିଯିବା ଆମେ ସେଇ ଶବରପଲ୍ଲୀକୁ ସାଗର ଅନୁସନ୍ଧାନରେ। बेड़े बेड़े जीवन दे भूल हे जाए, नीरबरे आखि लुहा ओठ भी उठाए। बेड़े बेड़े जीवन दे भूल हे जाए, नीरबरे आखि लुहा ओठ भी उठाए। ओठ भूली जाए हस परिचय, दरदी दैव हेला निर्दय। कारण पचारि झना सेदिनर कथा मने अछि ना, हे मने अछि ना। सेदिनर कथा मने अछि ना, हे मने अछि ना। हेलो दयापूर्वक समस्त टिके शांति सुन सहित टिके बसी पड़तु। मुई तो छना पाके आइली न, हे मोर बाबू तो मले कंदान बा तार तुम टिके आधी पकासी। कौन होछि रे सब? ଆଜ୍ଞା ଶୋଷ ହଉଛି ଆଜ୍ଞା। आ मते कोन शोष होउनी? ମତେ ଭୀଷଣ ଶୋଷ अरे मते भी शोष हेउछि। एठी गोटे झरणार शब्द सुना जाउछि। हां ନା ଏଟା ପବନ ଆଜ୍ଞା। नाइ रे झरणार शब्द चल चल पानी पीबा चल। ए बाबू केने आइछो को मुई ने गाधुसी तुमको नाइ दुस पानी पीबा पई आसीछो, भीषण शोष हेउछि तो। पान पीबो। हां ଆଜ୍ଞା ये पानी कोइला को कहि ये पाइन कहउछि। ଆଜ୍ଞା ତା ଗାଧିବା ଜିନିଷ ଆମେ ଦେଖିଦେଇଛୁ, ସେଥିପାଇଁ ତା ଭାଷାରେ ଆମକୁ ଗାଳି ଗୋଲଜ କରୁଥବ। पानी पीबो पानी पानी। हाँ गो हेटा कहूची न पाइन पिसा तो तार पछे में गाधमी। ଆଜ୍ଞା बुझियला କିସ କହିଲା ଇଏ? तबे पी सारा परे मु गाधेबी कहउछि। ତା ଗାଧିବା ପାଣିକୁ ଆମେ ପିଇବା? तबे हमें पी सारिला पर से गाधेइबो। ଓହୋ ଆମେ ପାଣି ପିଇ ସାରିଲା ପରେ ସେ ଗାଧେଇବ। ହଁ, ଯା, ଯା, ତୁମେ ଜିନିଷ ଦେଖାଅ, ଖାଇବା ଆଉ ଦେଖାଅ। तमे खाई आइछो कि पी आइछो गो? ହଁ ପିଇବା ଆଉ ତୁମେ ଜିନିଷ ଦେଖାଅ। से पाखी जको निंगल पाइन अछि ହେଲେ ପିଇବା ପାଇଁ ତୁମେ ଜିନିଷ ଆଣିଛ? नाइ को मैं गाधे आइछो तो एंता आइछो ना किछि नाइ आने। ଆଉ କେମିତି ସେ ପାଣି ପିଇବା? हाथ अनला करके ना पाइन पीबो गो। ହାତକୁ ଗୋନ୍ଧାଇକିରି ପାଣି ପିଇବା। ସେଟା ତ ଗୁଳିଆ ହେଇଯିବ। ସେ ଗୁଳିଆ ପାଣିକୁ ଆମେ ପେଟ ଭିତରେ ନେଇକି ରୋଗ ଫୋଗ ଦୁନିଆର ବ୍ୟବସ୍ଥା ହେଇଯିବ। हाथ मुंडा करके ना पाइन पीबो गो। ହାତରେ ମୁତି କରି ପାଣି ପିଇବା। ଭଲ ବୁଦ୍ଧି ଶିଖଉଛୁ। ସାରା ପେଟରେ ଥିଲେ ତ ହାତରେ ବାହାରି ପଡ଼ିବ। ए बाबू मैं कहाँ बोलू छी तमे कहाँ बुझुछो गो? କ'ଣ କହିଯାଏ? यह तो अंजुला कर पीबा पाई कहउछि। ଓହୋ ହାତ ଆଞ୍ଜୁଳା କରି ପିଇବା କହୁଛ? ହଁ। ତୁମେ ଦେଖାଅ ଜିନିଷ ଦେଖାଅ। से पाखी जको निंगल पाइन अछि जे सुनो गो तमकी देखली तो छोटा एंता लागुछो गो। ୟା ଭିତରେ ତୁ ମୋ ଜିନିଷ ଦେଖିଦେଲୁ? पाइन पीबा हेरते नइबा की पड़बा, पाइन पीबा हेर तो आंतबा की पड़बा। ଏଁ? तमे छोटा लोकाई को केंता करबो छी? ଆଜ୍ଞା ପାଣି ପିଇବାକୁ ହେଲେ ଆଣ୍ଟିବାକୁ ପଡ଼ିବ। ଯଦି ପାଣି ପିଇବା ଲୋକ ଯଦି ଆଣ୍ଟିବେ ପିଇବେ କେତେବେଳେ? ମୁଁ ଶୁଣିଥିଲି ଝାଡ଼ା ବସିବା ଲୋକ ଆଣ୍ଟନ୍ତି ବୋଲି, ହେଲେ ଆଜି ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଶୁଣୁଛି ପାଣି ପିଇବା ଲୋକ ଆଣ୍ଟିବା କଥା। मैं अंठाइबा पाई कहउछि रे। ଆଣ୍ଠେଇବା ସେଇଟା କେମିତି? आंठू मारी के अंजुला कर पीबा पाई कहउछि। ସେମିତି କଥା। ए छोटा
যে কাঙ্কর জানিছ কোন করিবা পতার গুটি চলব পত্র গুটে তুলিবা সেটাকে মন্দি বনাব সেতিরে মুতি দেবা ডুমিকিনা পিব পিব কেতেবেলে ইয়ে কহিলা পত্র গুটে তুলিব মুতি দেবা সেটিরে আর ডুমি করে পিব ଭଲ ଆଉ সেটা তো গরম পখাଳ এত তো শোষ ହେଉଛି ନା ନାହିଁ ଆଜ୍ଞା ତା କଥା ନା ୟା କଥା ମୁଁ ଧରିବି ନାହିଁ ମୁଁ ନିଜେ ଯାଇକି ଆଗ ପିଇଦିଏ ଆଜ୍ଞା ଏ ବୋପା ମା ଏତେ ବଡ଼ ଘାଇ ସେ ଘାଇରେ ଯଦି ମୁଁ ପଡ଼ିଯିବି ଆଜ୍ଞା ମୋ ଜିନିଷପତ୍ର ସବୁ ଭାଙ୍ଗି ଗୁଟକୁଟା ହେଇଯିବ ଆଜ୍ଞା ମୁଁ ମରିଯିବି ଆପଣ ଆଗ ସୁସ୍ଥ ସବଳକୁ ପିଅନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ଭିତରୁ ମୁଁ SMS କରିକି ନେଇଯିବି ଏ ଦେଖାଲୋ କେତେ ଦେଖା ଏ ତୁ ଠରା ଦେଖା କହୁ ତୁ ଠର ପାଣି ପିଆଯାଏ ଆରେ ତୁମେ ସିନା ସବୁଦିନିଆ ଲୋକ ଆମେ ତ ଦିନିକିଆ ଲୋକ ଯଦି ଭିତରେ କୁମ୍ଭୀର ଫୁମ୍ଭୀର ସାପ ଫାପ ରହିକିରି ଆମର ଭିତରିଆ ପାଟକୁ ଯଦି ଖାଇଦେଲେ କେମିତି କରିବା ତୁମେ ତେରେ ଜିନିଷ ଦେଖାଅ ଦେଖା ଆଜ୍ଞା ହୁସିଆର ଆପଣ ଯଦି ତଲେ ପଡ଼ିଗଲେ ମୁଁ ଉଠେଇ ପାରିବି ନାହିଁ ମୋର ତ ଉଠା ବସା କରିବାର କିଛି କଷ୍ଟ ହେଇଯାଉଛି ଆଉ ଏ ଜଟ ଆଜ୍ଞା ଆମେ ପାଣି ପିଇବି କେତେବେଳେ କ'ଣ ହେଲା ଆଜ୍ଞା ୟାରକୁ ଦେଖିଲା ବେଳଠୁ ତ ସଲା ମୋ ଶୋଷ ମେଣ୍ଟି ଯାଇଛି ଆଉ ଶୋଷ ମେଣ୍ଟିଗଲାଣି তোকে লাজ ଏବେ କାହିଁକି ଲାଜ ଲାଗିବ ଏ କ'ଣ ହେଇଗଲା তোর ঘরকে মা ভয় নাই ନାଇଁ ଲୋ ତୋ ପରି ଏମିତି ଛନ ଛନିଆ ସୁନ୍ଦରୀ ନାହିଁ ଅଛନ୍ତି ହେଲେ 3-4ଟା ବୁଢ଼ୀକୁ ନେଇକି ଆଡଜଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି ଆଉ ଏ ଜଟ ଆଜ୍ଞା ଚଲା ଏ ଜଙ୍ଗଲରେ ପୁଣି ଏମିତିଆ ସୁନ୍ଦରୀ ମାନେ ଅଛନ୍ତି କି ରେ ଆଜ୍ଞା ଯାହାର କଥା ସୁନ୍ଦର ତାର ଜିନିଷ ସୁନ୍ଦର ଅନିଲେ ଏଇ ପୋଷାକରେ ତ ଏତେ ସୁନ୍ଦରୀ ଦେଖାଯାଉଛି ଆଜ୍ଞା ଏଇଟାକୁ ଯଦି ଆମ ସହରକୁ ନେଇଯିବା ସଡ଼କ ପୋଷାକ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଦେଲେ ଆହୁରି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯିବନି ଆଉ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯିବ କି ସୁନ୍ଦର ସେଟା ଫିଲ୍ମ ହିରୋଇନ ପରି ଫିଲ୍ମ ହିରୋଇନ ପରି ଏବେ ଧର ଆଜ୍ଞା ଧର ଏଇଟାକୁ ନେଇକି ଯିବା ଏବେ ମତେ ଧରିବା ପାଇଁ ନୁହେଁ ରେ ଆଉ ଏଇଟାକୁ ଧର ୟାକୁ ଧରିବା ଏ ଆଜ୍ଞା ତା ହାତ ଟିକିଲା ଏଇ। ପିଟିବ ମୋ ସହିତ ଯିବୁ ନା ଦେଖି ନାଇଁ ନାଇଁ ଯିବୁ ନା ନାଇଁ ବେ ନାଇଁ ଏବେ ଚାଲ କହୁଛି ନାଇଁ ଏବେ ଚାଲ କହୁଛେ ଧରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଚାଲ ଏଇ শ্রাবণ বাবু কেন আছো তুই কেবে কথা মানে শ্রাবণ কেমতি টଣାটଣି করছ এই শ্রাবণ তোর কিছু হেন তো নাই গো তুই যদি ঠিক বেলাতে নাই আসতু তু মিল মোর কাই জট এই শ্রাবণী মু আসছে এ জট ভূতরে এ জট ভূতরে ଏ ବୋପା ମୋ ଭିତରେ କିଛି ନାହିଁ ରେ ବାପା ମା ଖାଲି ହାଡ଼ ହାଡ଼ ଅଛି ୟା ଭିତରେ ଦେଖୁନୁ ଭରପୁର ମାଂସ ଅଛି ତୁ ଯେତେ ଖାଇବାର ଅଛି ଖାଇଯାରେ ବୋପା ମା ଏ ଜଟ ଆଜ୍ଞା ସେଇ ମୁହଁ ସେଇ ନାକ ସେଇ ଓଠ ସେଇ ବାଳ ସେଇ ଖାଳ ସେଇ ତଳ ସେଇ ଉପର এ সাগর সাগর আবে এই সাগরপুর কে এ অভিনয় কর না তুই হেউଛୁ সাগর আহ, ଏବେ କେମିତି ବଞ୍ଚିଲୁ ବେ କିଏ ଶଳା ତତେ ଇଞ୍ଜେକ୍ସନ ଦେଇ ବଞ୍ଚେଇ ଆଁ? ଦେବେ ଏମିତି ବଞ୍ଚିଲୁ ବେ? ଇଞ୍ଜେକ୍ସନ এই মুখ সাগর না হচ্ছে শ্রাবণ ନାଇଁ ତୁ ହେଉଛୁ ସାଗର নাই গো এটা সাগর নাই সে এটা মোর শ্রাবণ বাবু ନାଇଁ ସାଗର এটা সাগর আয় তোর সর্বন নাই সে এটা সাগর নাই সে এটা মোর শ্রাবণ বাবু ସର୍ବନ ବାବୁ ଏ ହଁ ଗୋ। କୁକୁଡ଼ା ମାରି କରୁନାହାନ୍ତି ନାଇଁ ହଁ ଠିକ ଅଛି। ସେଥିପାଇଁ ତ ଚାପି ହେଇଯାଉଛୁ ଆଉ ଯଦି ଆଜ୍ଞା ଅନେଇଲେ ଏ ତାର ଯୌବନ ଦେଖି ବାୟା ହେଲୁ କି ହ୍ୟାଲୋ ଏ ଛଟକ ଛାଇ ଇଏ ତୋତେ ଧୋକା ଦେଇଛି ଆଉ এ বাবু তুই মোর কা ধোকা দিছু গো এই শ্রাবণী মু এମାନଙ୍କୁ জাଣିনি ଆଉ କ'ଣ ପାଇଁ ଏମାନେ ମତେ ସାଗର ଜାଣିବୁ ବୋଲି କହୁଛନ୍ତି? କେମିତି ଫ୍ରେଶ ମାଲ ଗୋଟେ ପାଇଛୁ ଜାଣିବୁ କୋଉଠି ଆବେ ଚପ ଏ ତୁ ଯଦି ସାଗର ନଉ ତାହେଲେ ଯା ପଳା ଯା চাল গো পলা মাই যা কହୁছে? ଏ ଆମେ ଭଲ ଲୋକ ବୋଲି ଛାଡ଼ି ଦଉଛୁ ନହେଲେ ଏତିକି ବେଳେ ସକାଳୁ ତତେ ଚଟଣି କରିକି ତିଆରି କରିକି ଖାଇସାରିଥାନ୍ତି ଯା ପଳା ଏବେ ଯା
बाबा ए देखो सही होचे हम सागर बाबा সাগর সাগর এ বাবা বাবা রে এ পুଅ সাগর মথুরটা বাবার কোণ হয়েছি তো তো বাবা আসছি রে তো বাবা আসছি সাগর এ সাগর সাগর বাবা রে এ পুଅ মথুরটা পরা দেখিলু বাবা তো বাবা আসছি রে তো বাবা আসছি বাবা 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 তো বাবা রে এই দেখ সাবুকা বুঝে শামুকা বাবা শামুকা সাগর শামুকা নাই এটা সাগর নাই সে এটা মোর শ্রবণ বাবু আয় ঠাইলো মা সে ମୋ ପୁଅ ସାଗର নাই যদি সে তোর পোয়ায় এতকি দিন তুই কিনছিল ଖୋଜୁଥିଲୁ ରେ ମା ଅନେକ ଜାଗାରେ ଖୋଜୁଥିଲୁ ହେଲେ ପାଉନଥିଲୁ নাই এ বা আরে মা কহিতে এটা কে নাইছি নাই বাবু এটা সাগর নাই সে এটা আমার শ্রবণ বাবু আর ଭାଇ ବାବା ଆରେ ମୋ ପୁଅକୁ ଚିହ୍ନିବାରେ ମୁଁ କ'ଣ ଭୁଲ କରିବି ସେ ମୋ ପୁଅ ବାବା କହିଦେ ବାବା ଏ ସାଗର ଏ ବାବୁ କହିଦେ ବାବା কহিদে কে কে তামানে বাবা এমার পুরি কে বাবা ଆରେ ସେ କଥାଟା ମୁଁ ପଚାରୁଛି বাবা এমার পুরি কে মুই কে নাই এ বাবু মুই কে নাই গো আরে হ্যাঁ কে তামানে বাগো আরে মা মুই কে নাই जिनकी मुझे कथा दीला हाथे चूड़ी पिंधाबी कपाले सिंदूर पकाबी से कहचे मुई के नाय बागो এই ফোন প্রকৃতির সে হচ্ছে মোর স্বামী সাগর হেলে তবে মানে এমনি সব কোন কই যায় নাই যদি সে তোর মন চায় তুই নিজে দেখ সে কেনা ଅଛି କାଣା ପିନ୍ଧିଛି ହଲୋ ମା ଏମାନଙ୍କର ବେଶ ପୋଷାକ ଆଉ ସାଗର ବେଶ ପୋଷାକ ପୁରା ସମାନ ଲାଗୁଛି ତାମାନେ ଏହା ଭିତରେ କିଛି ନା କିଛି ନିଶ୍ଚୟ ରହସ୍ୟ ଲୁଚି ରହିଛି ଅଛି ନା ମା? ଆଉ ସେଇ ରହସ୍ୟଟା ନିଶ୍ଚୟ ବାପ ସେ ଜାଣିଛନ୍ତି ହିସାବରେ ବାବା ଭଉଣୀ ପ୍ରକୃତ ରହସ୍ୟଟା କ'ଣ ପାଇଁ ତମେ ମାନେ ମୋ ସାଗର କେମିତି ସବଳ କହୁଛ ସେ କଥା ଯଦି କହିବି ବୋଲି তুই মোকে ন্যায় দেব ହଲୋ ମା ତତେ ନ୍ୟାୟ ନିଶ୍ଚୟ ଦେବି ଲୋ ମା କହିଦେ ମା ଦିନକର କଥା ମୁଇଁ ଆର୍ ମୋର୍ ବାଖିନା ଡଙ୍ଗରକେ ଯାଇଥିଲ ମୋର୍ ବା ଶିକାର କରୁଥାଏ ଆର୍ ମୁଇଁ ରଙ୍ଗ ବିରଙ୍ଗର ପ୍ରଜାପତିମାନଙ୍କ ସାଙ୍ଗେ ଖେଲୁଥାଏ ହେତ୍କି ବେଲେ ଏଇ ବାବୁ କାଣା ବାଜିଥାଏ କେଜାଣି ମୋର ରକତ ବାହାରୁଥାଏ ମୁଇଁ ଆର୍ ମୋର୍ ବା ମିଶିକିନା ଆମର ଘରକେ ନେଲ ସେବା ଯତନ କଲ ଯେତେବେଲେ ଜାନ୍ବାକେ ପାଇଲୁ ଯେ ତାର କିଛି ଶୋନ୍ ନାଇଁନ ହେଥିଲାଗି ସବେ ଜାନବେ ଚିହ୍ନେ ବୋଲି ନା ଦେଲେ ଶ୍ରବଣ ବୋଲି सेवा जतन करवा भितर भल पाई बसली से भी मोके भल पाई बसला एबे तुई कह मुई का करबी से मोके कथा दीचे ତାଇଲ ମା ଛୋଟ ପିଲାଟା କିଛି କହୁ କହୁ କହିଦେଇছিল ମା ଆଉ ସେଇ କଥାକୁ ମନରେ ଧରିଲେ ହବ କି ଲୋ ମା এই ଏ ମା শামুকা ତମେ ତ ଏତେ ସବୁ ଶୁଣିଲ ସତରେ କ'ଣ ଏ ଘଟଣା ଘଟିଛି ତମ ସହିତ ଆରେ ମନେ ପକାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର ପ୍ରକୃତ ଘଟଣା କ'ଣ ନହେଲେ ଆମେ ଦି ମା ପୁଅ ଆସିଯିବୁ ମନେ ପକାଇବା ଚେଷ୍ଟା କର ସାଗର ଆରେ ମନେ ପକାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର হ্যাঁ শামুকা ইয়াকে কথা শুনলা পরে মতে মনে পড়ে সেই বগলা মন্দির কথা ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର କଥା କିନ୍ତୁ ସାଗର ବାବାରେ ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର କ'ଣ ହେଇଥିଲା ବାବା ବାବା ଶାମୁକାଙ୍କୁ ସାକ୍ଷାତ କରିବା ପାଇଁ ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିରକୁ ଯାଇଥିଲେ ହେଲେ ସେଠି ଶାମୁକା ନଥିଲେ ତାଙ୍କୁ ଅପେକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଗୋଟିଏ ବୃକ୍ଷ ମୂଳେ ବସି ପଡ଼ିଥିଲେ ହେଲେ ସେହି ସମୟରେ କିଏ ଜଣେ କ'ଣ ମୋ ପଛପଟ ଆସି ମାଇଲା ତା ପଟ ମୋର କିଛି ମିଳିପାରୁନି ବାବା ତାମାନେ ତା ସେଦିନ ପଟ ମୋତେ ମୋର ଦେଖା କରିବା ପାଇଁ ତମେ ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର ଆସିଥିଲ ହଁ ଶାମୁକା ମୁଁ ତମକୁ ଅନେକ ଖୋଜିଲି ହେଲେ ଜମାରୁ ପାଇଲିନି ଶେଷରେ ସେ ନିଜ ରାଜ୍ୟକୁ ଚାଲିଗଲି ତାମାନେ ସେଦିନ ପରଠୁ ବାବା ହେ ସବର ପଲ୍ଲୀରେ ହେ ସବର ମାନ ସହିତ ହଁ ଲୋ ମା ସବୁ ଏହା ହିଁ ହେଇଛି ଭଉଣୀ ପ୍ରକୃତ ଘଟଣା କ'ଣ ଶୁଣିଲ ହେନେ ମୋ ସାଙ୍ଗକୁ ମୋ ସହିତ ଯିବା ପାଇଁ ଦିଅ ନାଇଁ ଆମେ ଭଲ ମା। ଆମର ବାବୁ ନାଇଁ ବାବା ବାବା ଏବେ ବୁଝାଅ ଜାଣି ନା? ସାରିଲ ବାବା ଏବେ ମୋ ପୁଅକୁ ନେଇକି ଯାଉଛି ଟିକେ ଚେଷ୍ଟା କରୁଛି ମା এটাকে চুপ করাবে এটাকে চুপ করাবে কোন খাইবা আমি তো কি পাইবি এ চুপ করা এটা আগে চুপ ଶଳା ଯେମିତି କାନ୍ଦୁଛି ଶଳା ଏ ଧୁଣ୍ଡିଆ ମୁଣ୍ଡର ସମସ୍ତେ ଆସିକି ଆମକୁ ବାଟେଇବେ ଶଳା ତ ଯେତେ କଣା ଅଛି ସବୁ ଚୁଟି ଦେବି ବେ କଣା
ଚୁଟି ଚୁଟି ଆଜି ମୁଁ ଜଟ ହେଇଛି। ଜଟ ଆଜ୍ଞା ଏମାନେ ସମସ୍ତେ ଏକଜୁଟ ହେଲେଣି ନିଶ୍ଚୟ ଆମ୍ଭରି ବିରୁଦ୍ଧରେ କୌଣସି ଚକ୍ରାନ୍ତ କରୁଥିବେ। ଆଜ୍ଞା କଳା ମୁଣ୍ଡିଆ ହେଲେ ଶୁଣ ଆଜ୍ଞା ଏହାରି ମାଧ୍ୟମରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଗୋଟି ଗୋଟି କରି ମାରିବି ବାହୁ ସାମୁକାକୁ ମୋର କରିବି। ହଁ ଆସୁ ଆଜ୍ଞା ନିଶ୍ଚୟ ପୁଅଟାକୁ ଖୋଜିବା ପାଇଁ ଆସିବେ। ହଁ ଅନେଇଲେ ୟା ଜିନିଷକୁ ମାରି ଦିଅନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। ତାପରେ ହାତ ଯୋଡୁଛି ମୋ ପେଟରେ କିଛି ବି କର ଆରେ ସେ ଛୁଆଟା ଦିଦି ତତେ ହାତ ଯୋଡୁଛି ସେ ଛୁଆଟା ଦିଦି এই আন্ঠাবে ଥାଇ এ আন্ঠাবে ଛୁଆଟା ଦିଦି এ আন্ঠো মারিতে বসাবে ନାଇଁ ନାଇଁ ଅନେଇଲ ସେଇଟା ହେଉଛି ରିମୋଟ ଆଉ ତୁମେ ମାନେ ହେଉଛ ଟିଭି। ଆମେ ଯାହା ଟିପ ଦେବୁ ବାହାରି ପଡ଼ିବ କତ କତ ହେଇକରି। এ জট ଆଜ୍ଞା এই ছড়া জঙ্গল জন্তুটা কোন ধরিছে হাতরে କ'ଣ ଧରିଛି কোন আমাকে মারিবা পাই ଏ আবে দেখ ତୋ ଜିନିଷ ଦେଖା ବେ ତୋ ଜିନିଷ ଦେଖା ଆଜ୍ଞା ସେ ମାର ଆଜ୍ଞା এটা কিস শোলা ধড়া ହେଇକି ଜିନିଷ ହେଇଛି ଚାରିଜଣ କୋଣ ବାହାରିଛି ପଡ଼ିଛି ଶୋଳା ଏମିତିଆ ବମ୍ ଫମ୍ ଧରିକରି ଆମର ବୁଲୁଛନ୍ତି ଆଉ। ଆରେ ଏମିତିଆ ଜିନିଷ କରିକରି ଏମାନେ ହରିଣ ମଇଁଷି ଫଇଁଷି ମାଡ଼ିକି ଖାଇ ଦେଉଛନ୍ତି ସେଥିପାଇଁ ତ ତାଙ୍କର ଦେହ ଏତେ ଚିକଣିଆ ହେଇଛି ଆଉ। ଆହା ଶୋଳା ଏ ଜିନିଷ କୋଉଠି ମିଳିଲା ଅବାଗିଆ କିଆ ଓହୋ জট ଆଜ୍ଞା ଖୋଲି ଗଲା ରେ ଖୋଲିଗଲା ହଁ କାହାର ତୋର ମୋର ଖୋଲି ଯାଇଛି ହଁ ଭାଗ୍ୟଟା ଖୋଲି ଗଲା ମୋ ଭାଗ୍ୟ ଖୋଲିଛି ଏତେ ଦିନ ପରେ କେମିତି ହଁ କେମିତି ଏପଟେ ଅନା ଓହୋ ଏ ଗାଈ କାହାର ତୋର ବିନା ବାଛୁରୀ ଗାଈ ହଁ ଛନ ଛନିଆ ଛଇଳି ରାଧା ଆପଣ ସେମିତି କଥାବାର୍ତ୍ତା କଲେ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି। ଆପଣଙ୍କ ଜିନିଷକୁ ମୁଁ ସେମିତି କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛି କି ଏ ପ୍ରଥମେ ଜିନିଷଟା ତୋର ହେଉ ତାପରେ ମୋ ବ୍ୟବହାରଟା ଚେଞ୍ଜ କରିବି ଆଉ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ହଁ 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 ଏ ଛଇଳି ରାଧା ଓଟ୍ ଆବେ ଓଟ୍ କହୁଛି ଓଟ୍ ସାଲା ଉଠିବା ପାଇଁ ଏତେ କଷ୍ଟ ଲାଗୁଛି ନାଇଁ ଜଟ ଆଜ୍ଞା ଏହାରି ସହିତ ନାଚିବୁ ୟା ସହିତ ଡ୍ୟାନ୍ସ କରିବି ତା କାନ୍ଧରେ ହାତ ଦେଇକି ତା କନ୍ଦାରେ ହାତ ଦେବି କନ୍ଦାରେ ନୁହେଁ ଏବେ କାନ୍ଧରେ ୟାକୁ କନ୍ଦା କାନ୍ଦ ଅଛି ଏ ଜଟ ସହିତ ନାଚିବୁ ମୁଇଁ ନାଇଁ ନାଚି ତୋର କଥା ନାଇଁ ତୋର ବୁହା ଯେ ମାନବା ତୁଇ କାଣା ନାଇଁ ମାନୁ ଏବେ ନାଚ ए छोटा कहाँ भैलु को मते बिना बुछार गाय नहीं पेलु ए बिना बुछार गाय काहे कहसी जानिछु କ'ଣ କରିବ ए सिंग नहीं थिले काहे हैला को ए मुर्री गाय जेंता ढुसमी पकाबी हेत की बेले जानी पकाबो ଆଜ୍ଞା ଇଏ ମୋତେ କହିଲାଣି ଢୁସମିବି ବୋଲି ମରଦ ପୁଅରେ ତୁ ମୋର ଦେଲେ କ'ଣ କାହିଁ ଡରୁଛୁ ଆଜ୍ଞା ମୋର ଗୋଟାଏ ଜିନିଷ ନାହିଁ ଏବେ ପଞ୍ଚ ଇନ୍ଦ୍ରିୟରୁ ଶଳା ଚାରିଟା ତ ଠିକ ଅଛି ଏବେ ଗୋଟିଏ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଯାଇଛି କ'ଣ ହେଲା ଦେଖାଇ ଦେ ଖେଳଟା ପ୍ରାଣ ଉଦ୍ୟମ କରିବି ଆଉ ଯାହା ବି ହେଇଯାଉ ଆଜି ଗୋଟେ ନୀତି ମତେ ଗୋଟେ ହେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ମାତା ତୁ ଏତେ ଦିନ ପରେ ମୋ ଡାକ ଶୁଣିଲୁ ମା ଶେଷରେ ଆଜିକି ଅବାଗିଆ କିଳାକୁ ସକାଳ ସକାଳ ମୋ ପାଖରେ ପଠେଇ ଦେଇଛୁ ତୋତେ ଗୁରୁତ ମା ତୋତେ 20-30ଟା ଖଣ୍ଡେ ବୁଦା ପଡ଼ି ପିଟିକି ବାଡ଼େଇ ଦେବି ଆଉ ଆଗ ଟିକେ ସ୍ପିଡ୍ ମାରିବା ତାପରେ କଥାବାର୍ତ୍ତା ଶଳା ମଣିଷ ଜୀବନ ଗୋଟାଏ ଜିନିଷ ନଥିଲେ ଏମିତି ଭୋଗ ଭୋଗିବାକୁ ପଡୁଛି। ଆରେ ଆଜି ମତେ ମିଳିଗଲା ମୋ ମନ ମୟୁରୀ ଧରି କରି ଏବେ ଦେବି ପେଟ ସାଟ ଚିରି ବହୁ ଦିନ ଖୋଜି ଖୋଜି ପାଇଲି ତୁମକୁ ଆଜି ତୁମେ ମୋର ଗୁଡ଼ା ଫୋଏରି ହଁ ତୁମେ ମୋର ମନ ମୋଏରି ପି ए छोटा कुकुर एतके गहके नाई हो गो गोटी गोटी तो भांगी न मोर संग जदि नाचू पेली आर गोटे गोटे भी छाड़ खाई जीवा गो ଆଜ୍ଞା ଛାର ଖୋଉଛି ମତେ ଖେଳଟା ଦେଖାଇ ଦେ ଆଜ୍ଞା ତୁମେ ଦେଖିଛ ଜିନିଷ ତେଣୁକରି ମୁଁ ଛୋଟା କଳା ଲୋକ ୟା ସହିତ ମୁଁ ତା କନ୍ଦାରେ ତା କାନ୍ଧର ହାତ ଦେଇକି ଡ୍ୟାନ୍ସ କରିବାର ଅଛି ତେଣୁକରି ତୁମେ ଗୋଟେ
ଅଛି ସବୁ ଆଜ୍ଞା ଗାଈ ଢୁସୁମୁଛି ଆଜ୍ଞା ଦେଖୁନାହାନ୍ତି ମୁଣ୍ଡରି ଗାଈ ବୋଲି ସିଂହ ଥିଲେ ମତେ ଭୁସି ପକେଇଥାନ୍ତା ମୋ ଏ ମାଇକିନାକୁ ରଖିବେ ନାଇଁ ଆଜ୍ଞା 30 ଲାখ ଟଙ୍କା ଦେଲେ ମାଇକିନାକୁ ରଖିବି ନାହିଁ ଦରକାର ନାହିଁ ଭଳିଆ ମାଇକିନା ୟାର ଘଇତା ମୁଁ ନସିଏ ଏ ବଡ଼ ଭଲ ଶଳା ମୋ ସବୁ କାର୍ଯ୍ୟରେ ତ ବ୍ୟାଘାତ ସୃଷ୍ଟି କରିଛୁ ନାଇଁ ଏବେ କୁକୁର ହେଇକି ଭୋଗବେ ଭାଇ ଭୋଗବେ ଛଅଟା ଦେଇଦେ। ନହେଲେ କାଟି ଦେବି ଭାଇ ଗାଇବି ନାହିଁ କିବି ହଉ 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 ବନ୍ଦ କରବେ এটা কি কুকুর বে আমার ধুঞ্জা মুন্ডারে এমনি কুকুর নাহান্তি বদে এইটা কো পটর উঠে আসি থব ছত্তিশগড়িয়া কুকুর হইতব সেটিপাই তো জ্বর হচ্ছে কি বে ইনজেকশন অছি এমিতি ইনজেকশন দিয়া যাব তো বিজ্ঞান মো ভাল নোট স্কেল হোক জট কোন কইলা শুনি পারিলো নোট রে স্কেল রে ভকেইবো বলে ଥାଇ ভক ନାଇଁ ଭୁକିବି ହଉ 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 কলিয়া কলিয়া চলি वे सागर वो पाद चाट ए मैं पाद चाट में চলবে ए सबू का ये पुटा को न बोली हां ए मो धनटा मो सुन्नाटा मो गेलुटा अरे नियो ହଁ ଦେଇଦି ତାକୁ ए पुटा को नियो নিও अरे नियो ना জিনিস কো নিও अरे नियो हां अरे सुनो गोटिए शर्त रे पुटा देबी ସତପୁଡ଼ି କ'ଣ जीवन सारा मो तोते भल पाई आसीछि हेले आजी ए समस्तक सम्मुखरे मो दीटा गालरे दीटा चुम्मा दे ଭାଇ ए छाती फाटी जाउछि ଭାଇ नाइ ইয়া গোড় अरे सामु का सहित कथा होछे तो मो छाती फाटी जाउछि नाइ মার দেন তো ইয়ে সব ए सागरटा भले जाई सामु का मोर ଭାଇ ଭାଇ मारी देबे ଭାଇ ମତେ ମତେ ए तोते मारिले कोन सामु का मोर भाई, देख। ए सागरटा भले जाई ए सामु का मोर মার দেন তো সরা बे ଭାଇ ଭାଇ बागो अरे माँ ए बा हाजीटा तो साबुन से काहे हला गो जिनकी कटाकटी मारी दिली केंता कांदुतिला हाजीटा तो साबुन संगे काहे हला ए बा तो साबुन जिन सब सपन नाई देखिथिला कि गो हाथे चूड़ी पिन में कपाली सिंदूर माखी में ता सब सपन अधा रही गला गो तो ची भाग्य न चूड़ी सिंदूर नाई गो ନା ଭଉଣୀ ନା ତମେ ସେମିତି କହିନି ଆଜି କେବଳ ତମ ଦି ବାପ ଝିଅ ପାଇଁ ମୋ ସାଙ୍ଗକୁ ମୁଁ ଫେରି ପାଇଛି ମୋ ପୁଅର ଜୀବନ ମୁଁ ପାଇଛି ତମର କିଛି ହବନି ଭଉଣୀ କିଛି ବି ହବନି ତମର तो इसना तो सागर के पाइलु तो इसना तो पो के पाइलु हेले मोई मोर बाबू के नाई पाई मोर बाबू के नाई पाई गो ଏ ସାଙ୍ଗ ମୁଁ ଶୁଣିଥିଲି ହେଲେ ଆଜି ନିଜ ଆଖିରେ ଦେଖିବା ପାଇଁ ପାଉଛି ଏ ଭଉଣୀ ଜଣକୁ ତମକୁ ଏତେ ଭଲ ପାଆନ୍ତି ଦେଖିଲ ନା ସେ ତମକୁ ବଞ୍ଚେଇବାକୁ ଯାଇ ନିଜ ଜୀବନ ଦେବାକୁ ମଧ୍ୟ ସେ ବଞ୍ଚେଇଲାନି ସେତିକି କ'ଣ ତମେ କିଛି ବୁଝିପାରୁନ ନିଶ୍ଚୟ ନିଶ୍ଚୟ ଧୀରେ ଧୀରେ ତାକୁ ନେଇ କଥା ଦେଇଅଛ ତମେ ନହେଲେ ସେ ଭଉଣୀ ତମକୁ ଏତେ ଭଲ ପାଏ ଶେଷରେ ତମକୁ ବଞ୍ଚେଇ ନଥାନ୍ତେ ହେଲେ ସାଙ୍ଗ ସମ୍ମୁଖ ଯିଏ ଆମ ପାଇଁ ଏତେ କରିଛି ତା ଇଚ୍ଛା ଟିକେ କ'ଣ ତମେ ପୂରଣ କରିପାରିବନି ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ କରିବି ଶାମୁକ ଶ୍ରାବଣର ଶେଷ ଇଚ୍ଛା ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ କରିବି ତାହେଲେ ଯାଅ ତା ହାତରେ ଶଙ୍ଖ ଆଉ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଭରିଦିଅ ଆଜି ଦିନଠୁ ଏ ଭଉଣୀ ଜଣକ ମୋ ସଉତୁଣୀ ହେଇ ରହିବନି ମୋ ପାଖରେ ମୋ ସାନ ଭଉଣୀ ହେଇ ମୋ ପାଖରେ ରହିବ ଯାଅ ସାଙ୍ଗ ଆରେ ଯାଅ ମୁଁ ତମକୁ ଅନୁମତି ଦେଉଛି ଯାଅ ଶ୍ରାବଣୀ हाँ गो ମୁଁ ତୋତେ କୋଉ ସମୟରେ କଥା ଦେଇଥିଲି ମୋ ସେଟା ମନେ ନାହିଁ ଶ୍ରାବଣୀ ହେଲେ ହେଲେ ନା ମୁଁ ଠିକ୍ ବୁଝିପାରୁଛି ଶ୍ରାବଣୀ ତୁ ମୋତେ କେତେ ଭଲ ପାଉଥିଲୁ ବୋଲି हाँ गो तो लगी मुई तो मो जीवन भी दी पारमी गो ଏ ଶ୍ରାବଣୀ ତୁ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବୁ ଶ୍ରାବଣୀ नाई गो तुई मोके क्षमा नाई माँ इटा तो दोष नाई से इटा मोर भाग्य दोष है ଏ ଶ୍ରାବଣୀ ତୁ ଚାହୁଁଥିଲୁ ନା ମୋ ହାତରେ ଶଙ୍ଖା
ମୋ ହାତରେ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧିବୁ ବୋଲି ମୁଇଁ ଚାହୁଁଥିଲି ଆରେ ଏବେ ବି ଚାହିଁଛି ଗୋ ଏ ଶ୍ରାବଣୀ ତୋ ଶେଷ ଇଚ୍ଛା ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ କରିବି ଶ୍ରାବଣୀ। ठीक है को जितकी जल्दी पारुछु मोर हाथे चूड़ी कपाले सिंदूर पिंधे दे मोके पिंधे दे मोके तोर कन्या बने ने गो मोके तोर कन्या बने ने ए सामुका साको सरे गला ए श्रावणी मिठी तो हाथे साथ मिठी सामुका कण्ठे बाहाघर सरे गला बर कन्या ए श्रावणी तो माथे सिंदूर हाथे चूड़ी पिंधालु कपाले सिंदूर दिलु मोके तोर कन्या बनालु आज मुई खुश अच्छे मुई आज खुश अच्छे गो ए बा तो चीज श्रावणी हाथे चूड़ी पिनला कपाले सिंदूर माखला तो चीज तोर पाखी गो ए बा तोर लागे बोई तिली मोर लागे तुई तिलो हेबले का करमी को न तो बाघ तो चीज श्रावणी जाऊची गो ए बा তুই বন্ধ করে দিবু গো এ বাবু তুই মোর বাকি যতনে রাখবো মুই যাଉଛି গো বা এ বাবু न तमर न मोर नहीं अधिकार छिड़ी गला सुतखिया संपर्कर न तमे मोर न मोर न तमे मोर तमे सेमिति कहले न मोर हौलिया श्याम माने को छाड़ी से आरा पारी को चली गला हेले तमर ऊपर आउ गुटी छिया बची रहছে श्याम का पर आछी जाय अछि हेले आछी दे तमर फला मत दुख सुख कर साथे श्याम का तमर किछि भी असुविधा बने किछि भी असुविधा बने हे श्याम करू चेहरा रे तमे श्रावणी को पाई ओ श्रावण बाबा श्रावणी को पाई बाबा चेहरा मारे बरसाती कल जाजी दुई भाग मोर श्रावणी श्रावण नमो तोमर न तमे मोर देखिला ना हमको बचाइबा को जाए मेरे आज बाते टारा पर को चली गला हेली चापा माने कपाय माने करछि पने जाइछि से माने कर तमे एबे छाड़ी दबो केबे मते छाड़िबिनी सामुका केबे मते छाड़िबिनी रुकछि अवस्था करछि ना সেই নরহন্তকারী মুখ কেবে মতে ছাড়িবিনি কেবে মতে ছাড়িবি সামুকা এই বাবা কেবে মতে ছাড়িবিনি বাবা রে বাবা ସେମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ନିପାତ କରିବା ବାବା ହେଲେ ପ୍ରଥମେ ଏ ବାପ ଝିଅର ଶବ ସତ୍କାର କରିଦେବା ବାବା ସମୟ ଅନେକ ହେଇଗଲା ଚାଲ ବାବା ତାପରେ ସେ ନରହନ୍ତାମାନଙ୍କୁ ଖୋଜି ନିଶ୍ଚୟ ନିପାତ କରିବା ঠিক আছে ଚାଲ বাবা ବାବା ଆଜିଠୁ ଲଗାଇବେ ରାସ୍ତା ମୋର ତମେ ଯିବ ତମ ବାଟେ ମୁଁ ଯିବି ମୋ ବାଟେ ପହଞ୍ଚିବା ଠିକଣା ଅଲଗା ଆମର ତମେ ନା ମୋ ଭାଗ୍ୟରେ ମୋ ନାହିଁ ତମ ଭାଗ୍ୟରେ ଆଜିଠୁ ଅଲଗା ରାସ୍ତା ଆମର ନା ତମେ ମୋର ନା ମୁଁ ତୁମର ନା ତମେ ମୋର ନା ମୁଁ ତୁମର
छोटा सोला सोला से सागरटा को मारू मारू से सोलो सबरी झियो पेटरे बाटी सब बोला बेले तुम हम सक्सेस ए जा हमर दही होलाई एबारे हमको छाड़बेनी छाड़बेनी? चल ए राज्य छाड़ी चल आज्ञा आपण बहुत टेंशन रे अछंती अब टेंशन लाइबी एबारे कोन हमको छाड़बे आज्ञा आपण ए टेंशन को देखिला को कथा गोटे मन कोन मन पड़ुची कहि देबी नहीं कोन मन पड़ुची अरे गोविंद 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 बोतलू ढालू थिलू मद सेई मद को पान करी बोलाऊ थिलू गुंडागिरी जीवने हेलु आमे गुंडा एबे बाहारी बरे ए लेला चल ए राजा राजा अलंकार गुडा कथिला सेठार एडे कोडी बिक्री कर दे ए राज्य छाड़ी पळेबा आपण के हैं आपण किए अब तो देखिबा जिनिस खराब अछि रे हां खराब सोला हेते दिन तो मो साथी रहिलु कहू आपण किए देबी हां ताको धमको दो हाँ? धमको दो पुलिस आसिलानी अरे देख जाओ देख क्या छो देख चिन्ह पारो छु महाराज आयो नमस्कार मारे प्रणाम घेना करंतु कौटा महाराज एटा महाराज हमर चिनिबार कोन भूल अछि ना ए काशीराज अधीश्वर महाराज मोर ये कथा कहला अरे एटा गोटे पागल किए कहला? एटा गोटे भिखारी किए कहला? तू कहिथिलु ना केतेबेले? केतेबेले किए कहिथिलु सुनिछि? हां बडे पक्का केतेबेले कहिथिलु भाई आप सेनापति भल काम करछन्ते पुरस्कार दे दियो ना भूल हे जाय कान धरि बस उठौछि नहीं नहीं तोर कोन भूल जा हबार कथा हे तो भल काम करछ ए बाबू सब बेले तुमे मुंड पुराओनी कोन हैला सब जगह रे मुंड पुराउछ महाराज सहित मो कथा वार्ता होछि आ वो किए मो कोन जानि सिक्यो हां दिग्विजय ठाकुर कथा विचित्र नीला सान बेले हदि जाइथियो मो भाई सान भाई को फेरी पाइछि ए किए जानिछो जजत केसरी प्रणाम करू से सानो बाबू आगे नमस्कार भूल हे गला आगे नमस्कार क्षमा कर दियो भूल हे जाय छी मन इच्छा मारयो का को हैं कोन सत्तरे मारिबो ना कोन नहीं बिछर तते मारिबे हां बिछर ए भूल हे गला हां भूल हे गला तोर किछ हे नि आ ए बुआ जनता मार पार भारी जबर बेल और रही भी नहीं पळेबो रही भी नहीं पळेबो सीधा पड़े भी धुंडा मुंडा रही भी नहीं जा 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 ए माने मत गंजे पिए आ जा चले जा जा चले जा जा पड़े जाओ आ जा पळे जा ए तोर बहुत जा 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 जट आगे पाइलु के रे बाट ना बाटो पाइतिले फाटो एपर जाउनु एपड़ जीबी जा आमे कोला हांडिया मो देखिबी बाट हैं मो देखिबी बाट बाटी तुमे देखाबो आ आसिनु बोपा मा कोन एटा मसाबका धइलो एटा आ एटिका माट हबो नै आ तो कोत्री पिडिबि तते मो विद्यारण तो विद्यारणर पिडिबि ना एटिका कोन भोजी पाती राजन अछि की अछि खिरी पुरी विद्या दी ना अछि मो खीरी पूरी टिके खाए नै मो टिके आइसिया लो टिके सुखुआ पुड़ी पोड़ा भुजी अछि अछि खेम्पा मारिबु आ आ आ एटिका आ एटिका ना आस कोन पर सब देखाछु जट टिक सीधा ठा पूरा तो प्रेस के पास गला ओहो सोला जेते बड़ ठेंगा रे पिडु जंती कोन पास न हो सोला तळले छाडा तो एति खुशी अरे कोन खेते केथले मो मां बापा काई के हमर खुशी रे बड़ भूल हे जाय छी अब बड़े भाई तो जाई दुख करे साबड़ सेति भाई क्षमा मागु छी जवाब दे ती खुशी अरे जवाब दे क्षमा तते पुणी मु क्षमा देबे सागर सामुख सेदिन कोन कहथिला ये सेदिन मो बाबा को आंटे की कुकुरा बोली भोकिबा पाई कहथिला ये आज से आटेबो आ ठीक से कुकुरा बोले बिकबो अंटा देखबि से अरे अंटा सामुख से सेमिति आंटे बने केमिति आंटेबो ता व्यवस्था करबा मैं अंटा अंटा में। भड़रे अंटा कहछि
अबे एने भोग कुकुरा बड़े भोग भाई भोकी बापा आ आ आ आ नेलिया ना कोलिया ना अरे तते आपण निमंत्रण करे पड़िबो ना मते काई निमंत्रण करिवे मो कोन मंत्री निमंत्रण करिवे साधारण कर्मचारी बस बस पड़ खाइ बासी पाड़िबी बस ही पड़बे मौसा कहले पर चक्का पर बस पड़ तुम छोटा लोक तुम आंठे पारिबनी चक्का पर बस पड़ अरे सेठी रे सेठी तो बसिबा कहूछु सोला चंडाळ मसाबक मारिया से मारे को हाइड्रेटिंग बोतल बहुत क्लास तो पुणी कौन कहवा पड़ो एने देखिलुनि दिग्विजय सिंह कौन सब कला तू कौन भोकी बुनबे रुको जरा सबर करो ये क्या देखने की पड़ रहा है यार जब तो गुडा मन इच्छा आसी बाडू चंदी सोला ठिका नहीं चुकीबे गोटे ठिकादार बोले पेटी ठिकादार अछि ए बोपा मा फसी गला रे हे जट पात्र फसी गला धुंगिया मुंडा रे फेरी बार नाही बाट बेंड थिला को कोले छाट एइने बांधी भी मोटो मरिबु जट ना पापाचारी कोन हैला तते गाइबा पई कहला ना भुकीबा पई कला गाय चके भगवान सामुखा साका ए कुकुरा माने कोन एमिति भूकंती ना तो मो कान उठिला दिनट सुनिनी सेते बेले कहिथिला नोट रे स्केल रे भुकीबा अरे हां आज से केमिति नोट रे आ स्केल रे भुकीबा आमे सुनिला मौसा सेते नोट लागुनी भले से नोट स्केल रे मो मा तोर कौन क्षति करती काहे की ए दुनिया दांडे मते मा चाउ न सजाई देलु अरे मो भी गोटे भलो मनीष थिनी केमिति अमनीष पालटी गली मो भी जानेनी केतो तथापि कथा देउछे मो करिथिया पापर हम प्रायश्चित करी तू कोन करियो पापर अरुटिया मते क्षमा करंतो मो पापर प्रायश्चित करिवि तोते पापर हां ये मिछ कोची ना। हमक बडे मो सता कहूछे मो पापर प्रायश्चित करिवि मते बाबा तो मो मार तब चवर क्षमा करे ना मो मार हाथ पकड़ मार सड़कू बहुत टाणी देखो तो ए सार होते मार दे अरे छोड़ छोड़ दे मार सड़ भाई भाई टाणी देखो तला सामू हाय ए पाटी नहीं सामू का जदि मोर न हबो आरी हवा को देबी भाई सब छोड़ दे सामू का केवल ओ भाई भाई अबे जीवन सारा भलो पाई आसिले हेले पाइली ने याको हेले एई ना मारिबी भाई ओ मारिबी भाई एठी सिना हमर मिलन हलानी भाई हेले स्वर्ग रे हमर महा मिलन हबो भाई ए सामू का भाई छाड़ दे कुछ छाड़ बस छोड़ भाई सोला घर भंगा मनीष तोरी कथारे पड़ी जो राजा को भगवान बोले पूजा करुली अन्न जल खाई बढ़ी तोरी कथारे पड़ी से हस खुशी फगुण मु भरीदेली दुखर श्रावण नाई तो पर एमती घर भंगा मनीष मानक एमती शास्ति आवश्यक मारिदेवी ए काशी राज्य राजा छाड़ीबी बेसड़ा मारिदेवी तोरी पाई मो भौणी बोला मो पाई मिछा कहछ आ दत्ते जति न मारिबी ए छोटा मो भौणी आत्मा को केबे मारिदेवी ए पाटी जे पाटी करबो ताको मारिदेवी मारी
दिग्विजय ए तुम कौन कल मत बचाइबा को जाई निजे पली पड़गल मत क्षमा करदेवे महाराज। अरे जी जमी कर्म करे सेमती कर्म फलटा पाए मुझे कर्म कली सेमितिया कर्म फलटा पाइली मत क्षमा करदेवे। बड़ भाई आम से मारी कहीं पापेर भागीदारी था से भर हड़कना मरीगले। हाँ भाई भाई जो मंत्री अदित कथा कहती पुआ से देख सागर चरण ये तो है मो बंधु आदित्य रण पुत्र। हाँ भाई बाबा आपण पुणी कौन कहते बाबा मु पुणी मंत्री को पुआ नहीं नहीं बाबा तू मो पुओ रे बाबा सागर तू मो पुओ बाबा बाबा नहीं बाबा तू कहा पुओ तू मो पुओ रे बाबा मु तुम पुआ नहीं बाबा दुख करी बोली बाबा दुख करी बोली बड़ भाई भाई आम जो हस खुशी फगुण आसला से असरंत दुखर श्रावण ताकू गोटे स्वप्न बोली भूली जा और फेरी जा आम से काशी राज्य को काशी राज्य में सागर हम राजा अब सामुक हम पाटराणी आ सेनाध्यक्ष भाव में तू निजे रे भाई। आज्ञा बड़ भाई तेज चलतु समस्ते जा से आम काशी राज्य को और पुणी थे फेरी पाइबा आम समस्ते से खुशी ए समयटा बड़ बेदरदी केबे बंधुटिए केबे बंधिनी केबे बंधुटिए केबे बंधिनी ए जीवनटा भारी छंदा छंदी केबे हस दिए केबे लुह दिए केबे हस दिए केबे लुह दिए फूल जदि कहे माली को चिन्हिनी आखि जदि कहे लुह को जणिनी फूल जदि कहे माली को चिन्हिनी आखि जदि कहे लुह को जणिनी किए आओ लुह पोछि दबा एते दुख काई दिलु दैबा एते दुख काई दिलु दैबा एते दुख काई दिलु दैबा एते दुख काई दिलु दैबा।